सब के हम अपने तरफ से नमन कर रहे हैं। दिलीप जी, विजय झा जी, मिथिलेश बाबू, पवन तनय जी, आजाद जी, नंद किशोर जी, सन्नी जी, जो भी सुधाकर राजेंद्र जी, सब अपने शुरू से ही आंदोलन में लगल रही है। बीच में ये धारा कमजोर हो है। कमजोर इसलिए हो है कि हमनी अपन समाज के राजनीति करे लगली, वोट दे दी समाज के नाम पर, लेकिन अपने मायला हमने कुछ ना करिए। आंदोलन हो, आंदोलन चलल भी है, लेकिन आंदोलन के शुरुआत है अभी हो। आंदोलन की शुरुआत तेजी से करे के जरूरत है। गांव गांव चौपाल तो है, ये है। चौपाल से जन चेतना जगावल जाए थे, जन चेतना जन जन तक जगा करके एकरा एक आंदोलन के रूप में लावे के जरूरत है। आई चौपाल के संख्या एक दो न, लगातार हर गांव तक पहुंचावे के, मगध के हर गांव तक पहुंचावे के जरूरत है। जब तक लोग के बीच संवाद न जाए, लोग से संवाद न हो, लोग समझते न अपन भाषा, तो वो कैसे हमारा सहयोग करता? वो अपन अस्तित्व समझते ना, वो समझी ना कि एगो भाषा है, हमर न है, लेकिन ये हमार मातृभाषा है, ई समझे के जरूरत है। एकरा ला तन, मन, धन सब लगावे के जरूरत है। प्राण तक के आहुति करे के जरूरत पड़े, क्योंकि सरकार जो हुआ है बड़ा ही भीत हुआ है, वो तुरंत कोई चीज न दे। और आंदोलन का एकदम ताकत है कि वो छीन लेवे है। एकरे पर हमारे एक रचना है आंदोलन पर। ये आव भैया सरकार से तकरार पर, आवो भैया सरकार से तकरार पर इनकार न कर। आवो भैया सरकार से तकरार पर इनकार न कर, ऐसा जिंदगी के बेकार न कर। अपन माय के सम्मान ला गुहार कर, बांध सर में कफनवा, बांध सर में कफनवा, तब तो तोरा सम्मान मिलतो, न तो ना मिलतो। आओ भैया सरकार से तकरार पर इनकार न कर, अपन जिंदगी बेकार न कर। मरेला मिटेला तैयार कर, मरे मिटेला तैयार कर। आओ भैया कि जिंदगी बेकार न कर, अपन मायला आंदोलन तैयार कर और अपन प्राण के आहुति तक देवेला तैयार रह आ नया नया पौधा लगाव। स्कूल में जा जा करके बचवन के बीच कविता सुनाव। ई ना हुई थे। हम तो कही थी कि चलो भाई, हर स्कूल में हमने अभी ही शिक्षा के रूप में ही, कहीं मुखिया के रूप में ही, तो गांव में ना, स्कूल में छोटा सा बच्चा के बीच कवितवा चल के सुनाव। और कवितवा जब सुनाव तो छोटा बचवा में एक पौधा विचार के जगत, और जब विचार के पौधा जगत तब आंदोलन हो। धरती से उठावे के जरूरत हवा आंदोलन के दावत भैया इनकार न कर, इस तरह जिंदगी बेकार न कर। एक छोटी सी रचना है। लेकिन तो चल गलन है, लेकिन लेकिन तो रचना है एकदम छोटा सा, सामान्य। बंदरवा वाला आयल है, बंदरवा वाला आयल है आ लइकन सब ओकरे में अजुराल है। बंदरवा वाला आयल है आ लइकन सब ओकरे में अजुराल है। बंदरवा वाला नाच दिखा के जाई थे, बंदरवा वाला नाच दिखा के जाए थे, लेकिन पीछे पीछे ओकरे जाए थे। देख लेकिन ओकरे पीछे पीछे जाए थे। देख लइकन बंदरवा पर कैसे ढेला चलावी थे। देख लइकन कैसे बंदरवा पर ढेला चलावी थे। जब लइकन बंदरवा पर ढेला चलावी थे, बंदरवा छीन करके काटे डाल थे। अब का हो, छोटा लइकन है, अब वो कैसे जाए थे घर? ओकर एक थोड़ा सा एक प्रश्न है गीत के रूप में, दो लाइन के है। अब न जबोगे मैया, लेकिन जो है बंदरवा काटे धागे पैंट उठा के घर में भागल भागल जाई थे। पैंट उठा के लेकिन भागल भागल जाई थे आ मैया के पास लुकाई थे। तका गई थे, अब न जबोगे मैया, बंदरवा काटे धाव है। अब न जाबोगे मैया, बंदरवा काटे धाव हे। तनिका से तू खाल दे दे, निंदिया बड़ी सतावही। अब न जाबोगे मैया, बंदरवा काटे धाव। जन्म जन्म।